तो संगवारी हो, आज के ताजा खबर, आज के ब्रेकिंग न्यूज ये है कि हमर आसपास के गांव में पूरा जल भराव हो चुके है। रात कन इतना पानी गिरे, इतना पानी गिरे, बहिनी किन सब झन हलाकान हो गए हैं। पानी रे बबली पानी, चूमे अंग अंग गोरा। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख पात हा कि इतना पानी गिरे कि सब झन के घर डूब चुके हैं। मैं खुद एक झन के घर के छत के ऊपर खड़े हाँ। बरसा मा तैं झूमे रे, कंचन काया चूमे रे, बरसा मा तैं झूमे रे, कंचन काया चूमे रे। त पूरा एरिया म बाढ़ जैसे हालात बन चुके हे। ए लइका जे जगह खड़े हे, कर दई ददा, बाढ़ म बोहा गे हे। त ए लइका ल हमन पाल पोस के विचार करथन भाई, है ना? का हे, हम मन अच्छा आदमी हरन। हालात इतना बिगड़ गए हे कि यहाँ भूखा मरे के भी नौबत आ गए हे। सुने में ये भी आए कि सरकार द्वारा भोजन के पैकेट ला हेलीकॉप्टर के द्वारा गिराए जाही। तो हमन के तो सरकार से यही डिमांड है कि दार चाउर तो रोजेच खाथन भाई, है ना? त केएफसी के, डोमिनोज के पिज्जा बर्गर ला हेलीकॉप्टर ले फेंकतिस त मजा ही आ जतिस। त जैसे कि आप मन देख पात हा कि ये जगह कई झन भूखा आदमी मन खड़े हवय। त संगवारी हो, मैं आप मन ला चेताना चाहत हा कि सरकार द्वारा कोई भी राहत पैकेज फेंके जाही, त ओमा लूटा झपटी नहीं करना है, सब झन ला मिल बांट के खाना है। ए दे, ए दे, सरकार द्वारा राहत पैकेज गिराए गए है, लूटा झपटी नहीं, लूटा झपटी नहीं, प्यार मोहब्बत से खाना है। त संगवारी हो, लड़ झगड़ के नहीं, आपस में मिल बांट के खाना है। ए दे, सरकार द्वारा हेलीकॉप्टर से राहत के पैकेज फेंके जात हे। ए दे, मोर पड़ोसी हरे, 4 दिन से भूखा है, कुछ नहीं खाए है 4 दिन से। ए भाई, उठे, उठे। ए संगवारी हो, राहत के पैकेज गिराना तो ठीक है, लेकिन 50 किलो के बोरी लेके संग गिराही गा, एहा तो आदमी ऑन the spot खत्म हो जाही, तसना हो जात हे। त संगवारी हो, जल भराव ला देखते हुए सरकार द्वारा ये प्रस्ताव पारित किए गए हे कि टाइटैनिक ला ई जगह ले चलाए जाही। लेकिन ये दरी के जो यात्री हे, ते मन डिमांड करत हे कि बर्फ के पहाड़ पड़ही त ओई जगह रोका भाई, का होई मर बैठ के उमक बर्फ निकाल के एक पौवा मारबो कहत हे। तइसना ताय साले मन ह। त संगवारी हो, ए बार मोला पूरा यकीन है कि टाइटैनिक जो जहाज है, तेह बिल्कुल नहीं डूबे, काबर कि पिछले बार मोर सुने म आइस कि जो ड्राइवर रिहिस ते साले ह नौसिखिया रिहिसे, ओकर में ड्राइविंग लाइसेंस तको नहीं रिहिसे, साले ह लर्निंग में चलात रिहिसे, तइसने में निबो जाही जी। पिछले बार के जोन ड्राइवर रिहिस ते साले दरुहा मंदहा मन बरोबर गाड़ी लहरा लहरा के चलावे, कई बार तो जहाज के मुड़ी ला पानी के अंदर डुबो के वापिस ने लाने। लेकिन ये बार के ड्राइवर ऊपर हमन ला पूरा भरोसा है, काबर कि ये बार के जो ड्राइवर है ते साले ह 10 चक्किया ट्रक के ड्राइवर हरे, और हमन ला पूरा यकीन है कि ये मैनचेस्टर लेके लग्जमबर्ग तक हमन ला पूरा सेफ लेके जाही। पानी रे बबली पानी, चूमे अंग अंग गोरा। हे पानी रे बबली पानी, चूमे अंग अंग गोरा। बरसा मा तैं झूमे रे, कंचन काया चूमे रे। बरसा मा तैं झूमे रे, कंचन काया चूमे रे। तब, अरे, चलना रे। तब पूरा एरिया में बाढ़ जैसे हालात बन चुके हैं। ए लइका जे जगह खड़े हैं, कर दे। त हमन के तो सरकार से यही डिमांड है कि दार चाउर तो रोजेच खाथन भाई, है ना? त केएफसी के। संगवारी हो, ए बार मोला पूरा यकीन है कि टाइटैनिक जो जहाज है, ते बिल्कुल नहीं डूबे। काबर कि पिछले बार मोर सुने म आइस कि जो ड्राइवर रिहिस ते साले ह